तो संगवारी हो, चलो चलथन संगवारी लिफ्ट सिफ्ट में। अब बाइक कोनो मिल जाही तो ठीक है, या तो लिफ्ट में जाना पड़ही यहाँ से, और बागबाहरा मोला बस चलना पड़ही। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। तो संगवारी हो, आज के डेट है संगवारी 16 अक्टूबर 2022। और अभी के अराउंड 7:30 हो गए संगवारी हो। तो सुबह सुबह के अराउंड है और मैं हवों हमर दीदी घर, ठीक है, हमर दीदी घर हवों। हॉस्पिटल में रहिस संगवारी हो 15 तारीख के, तो 15 तारीख के छुट्टी डिस्चार्ज पेपर दे दिसे और ठीक हो गिसे। तो 16 तारीख के हमन ले आहन, अउ आज सुबह के, 15 तारीख के ले आहन, अउ आज सुबह के 16 अक्टूबर है, तो आज मैं जात हूँ घर। अब घर तो आ गए दीदी हा, और दीदी और मोर बड़े दीदी और मम्मी है यहाँ, ठीक है, देखभाल करके भांचा मन सब जी। तो घरों भी काम पड़थे, तो रोशनी अकेला रथे, तब मैं घर जाहूँ। तो चलो आप मन ला थोड़ा बहुत मोर दीदी ले बता देत हूँ, ठीक है। और ज़्यादा कुछ मैं डिस्कशन करके आप मन नहीं बताऊँ, काबर सोशल मीडिया में सब मजाक उड़ाथे, तो मैं पर्सनली ज़्यादा कुछ नहीं बताऊँ। मैं मोर रथे ना तो अलग बात है, बाकी आने मन के मोर पर कुछ हो बताए के मन नहीं लागे, ठीक है। चलो आप मन थोड़ा बहुत बता देत हूँ। तो संगवारी, आप मन देख सकत ह संगवारी, मोर दीदी अभी सोए है, ठीक है। अब वहाँ से आ रहिसे, कुछ बड़े काम रहिसे, और बड़े ठीक होके आ गए हैं, ज़्यादा डिटेल में नहीं बताऊँ, अतकी जान लो कि अभी मोर दीदी बढ़िया है। और ये दे हमार मंझली दीदी है दे, भात साग रांधत हे, देखभाल करत हे। और हमार भांची देखो काम में कैसे लगे है जगह, और देखो लकड़ी फाटा सब ला व्यवस्था करत हे, ठीक है। आए दे हमार भांचा श्री, कैसे भांचा, का करत है जी? टाटा बोलो, अब मैं घर जात हाँ। हाँ, टाटा। तो संगवारी हो, चलो चलथन संगवारी लिफ्ट सिफ्ट में। अब बाइक कोनो मिल जाही तो ठीक है, या तो लिफ्ट में जाना पड़ही यहाँ से, और बागबाहरा मोला बस चलना पड़ही। तो चलो आगे आप मन बने रहो कंटिन्यू मोर ब्लॉग में। तो संगवारी हो, अभी लिफ्ट मिल गई भैया के दे, तो अभी मैं दीदी घर ला निकल गए हूँ। अब जात हूँ बागबाहरा, वहाँ बस चढ़बो और निकलबो। तब तक आप मन ब्लॉग में कंटिन्यू बने रहो। संगवारी हो, अभी मैं एक ठा गाँव है बालाघाट, का घाट कथे मैं नहीं जाना ये जगह। तो यहाँ पर मोला थोड़ा 5 किलोमीटर आगे आए के बाद रोक दिस हे भैया जी, और यहाँ रुकिस हे तब फिर से लिफ्ट देखथन। अब लिफ्ट के काका अपन अपन रास्ता में जाथे तो थोड़ा थोड़ा दूर में जाके रुकना पड़थे, ठीक है। और लंबा सफर तो हमेशा नहीं मिले। तो चलो आगे अपन बने रहो, देखथन का ठो लिफ्ट मिलही तो चलबो। तो संगवारी फाइनली एक जी भाई मिल गए देव हमार कोमाच साइड के, हमार दीदी गांव के। तो अभी मैं पहुंच गए हूँ बागबाहरा के बस स्टैंड। तो चलो हम बस पकड़थन और निकलथन। तो संगवारी हमें बस स्टैंड से आगे आगे हैं लिफ्ट में, ठीक है। चाऊ जगह एक जी पिकअप वाला मिल गया और यहाँ एक ठो गाड़ी वाला मिल गया। तो बीच में वो नहीं बना के म्यूजिक चलत रहिस ओकर पिकअप में। तो मैं अभी आ गए हूँ जो पिथौरा वाला जाथे ना रास्ता बागबाहरा से, वही रास्ता में मैं थोड़ा पैदल चलत फिर देखत हन का आगे मिलही। तो अब बस थोड़ा लेट में है, वो दिन का बस आज भी थोड़ा लेट है। तो चलो आगे आप मन बने रहो। तो संगवारी हो, अभी मैं बस बैठ के हूँ सरायपाली जाए बर और बागबाहरा, बागबाहरा मोला लिफ्ट मिलिस हे डायरेक्ट सांकरा तक, ठीक है। जो भाई के नाम से दीपक, तो ओला धन्यवाद, यहाँ तक मोला लिफ्ट दिस हे, ठीक है। और काय पिथौरा आगे आगे हुए जगह बस में बैठा दिस भाई जी, ओकर नाम दीपक है और बागबाहरा ऑपरेटर के काम करता हूँ कहत रहिस हे, दिल से शुक्रिया ओला, ठीक है। तो चलो आगे अपन बने रहो, फिलहाल मैं बस में चढ़ गए हुए थे सफर में। संगवारी हो, अभी के राउंड हो गए संगवारी, 11 बज गए संगवारी हो, फाइनली मैं पहुँच गया हूँ सरायपाली। ये जगह कोर्ट है, जगह ठीक है, बगल में है। ये जगह बस रुकिस हे, पैदल जाहूँ भैया घर, काबर नवी सुमित घर आके मोर स्कूटी ला, तो वहाँ जाहूँ सीधा चलहूँ। और देखत हाँ एक आध घंटा रुकहूँ भी, बातचीत करहूँ, फिर चलहूँ, ठीक है। एक जी मोर भैया रहिस जी, वो बागबाहरा मोर लिफ्ट दिस, ओकर नाम दीपक कैसे बताइस भाई, कुछ ज़्यादा नहीं सुने, दीपक सुने भाई। और बागबाहरा में ऑपरेटर हूँ कहत रहिस, तो भैया ला अगर देखत हे भविष्य में मोर वीडियो अगर बताए तो अभी चैनल के नाम ला, और जल्दीबाजी में ओकर वीडियो बनाहूँ अच्छा से कहत रहे हूँ, बाकी जल्दी मोर बस में बैठा रहे डायरेक्ट भैया, तो समय नहीं मिलिस, ठीक है। तो ओला दिल से शुक्रिया। अउ मोर वीडियो देखत होही त, अउ देखही भी, नाम ला पूछेच हे, देखत हन। तो चलो हम चलथन नोबी सुमित इहाँ या सोनू भैया का, तहन आगे ब्लॉग कंटिन्यू करबो। तो संगवारी हो, अभी के 12 बजने वाला है संगवारी हो। फिलहाल भैया जगह मैं आए, 1 घंटा बातचीत करें भैया से अच्छा खासा। तो चलो अब ब्लॉग बना लेत हूँ। कैसे भैया? हाँ भैया, बहुत दिन हो गए ना, मिले नहीं है ना। बहुत दिन है भैया, कहाँ से? बागबाहरा से वापस। बहुत बागबाहरा से आ। जात समय मोला नहीं मिली ना, तो आज बाजार में कैसे नहीं मिले ना, वो दिन जल्दी रही ना, पर चल आज तो मिलूंगे। एल्बम भी अभी आने वाला है हमारे एक और, अभी दो ठो एल्बम आने वाला है दीपावली के पहले, तो ओकरे ऊपर डिस्कस बर भी भैया बोले कि आओ। भैया तो करते जाना हम करे एक एल्बम। हाँ, सब जानदार है, ए टू जेड। हाँ, मोर व्यूज जतक, मोर चैनल में जतकी व्यूज आथे, उनके गाना ओकर पीछे पीछे अगर बिहाइंड the scene भी जाथे, आप मन के सहयोग से। अच्छा, हमारे साथ में भाई एक जी दे। तो चलो संगवारी हो, देखो भैया जरा बातचीत करता, तब चलबो, तब तक आप मन बने रहो। अरे हो, फाइनली मैं जात हूँ, भैया जी गाना के रिहर्सल कर, कॉपी कलम पकड़े हे, देख सकत है जगह, ये दे। तो गाना सुनत रहे भैया के, बहुत अच्छा अच्छा सॉन्ग आत हे। अभी आप मन ला तो नहीं बता पाऊँ, बाकी ना जब चैनल में ही तब सुनहू। कैसे भैया? और अभी क्या है? बहुत अच्छा अच्छा। गाना लिखा था ना संगवारी मन, तो गाना ला हमन बिना रिलीज करे नहीं बता सकते। हाँ, वही बात है। तो गाना मतलब आप मन ला लय ला सुनाव नहीं पानो का ले, सॉरी, बाकी ना बहुत जल्द ही अच्छा अच्छा सॉन्ग। तो चलो मैं चलता हूँ, आप मन बने रहो। तो संगवारी हो, भैया घर से अभी नोबी सुमित घर आ गए हम। फिलहाल 11 बजे पहुंच गए रहे हम, 11-12 बजे। बाकी 1-1.5 घंटा हो गए सरायपाली में रुके, भैया के गाना सुनत रहे, रिहर्सल करा दे। आए दे भाई, चाबी दे दिस हे भाई, भाई है। ना, अमानत को संभाल के रखा था। हाँ, मेरा अमानत को संभाल के रखा था भाई। तो चलो ठीक है, अब चलथन भाई, अब बहुत टाइम हो गया, रोशनी फोन कर रही, अतका टाइम ले कैसे नहीं आते कहा थे। जाथन भाई। ठीक है। टाटा। ठीक है। टाटा बोल दो। मिलते हैं, टाटा, मिलते हैं आप। फिर मिलेंगे। अभी घर जाएंगे कभी तो। हाँ ना, ठीक। संगवारी हो, नोबी सुमित घर से थोड़ा मैं आगे आ चुके हैं, तो मोर स्कूटी, ठीक है, स्कूटी छोड़ रहे हैं भाई का। तो यहाँ पर समोसा लेत हूँ 20 के, तो हम ओकर बाद चलबो घर। चलो आगे आप मन बने रहा। संगवारी हो, समोसा मिलने जा रहे हो, जात हूँ। चलो जी, अब घर चलता। तो संगवारी हो, जैसे घर पहुँचे संगवारी हो, जल्दी नहा धो के रेडी हो चुके हैं, काबर भूख लागत है, तो ओतका से वीडियो शूट नहीं करें। और देखो, मैं नहा धो के रेडी हो चुके हैं। और देखो, चुंदी कुछ प्रकार से, तब खाहूँ मैं खाना, मोर बर खाना निकालत हे रोशनी, हाँ। और हमारे घर में टकला आ गए है, देख जी, ये दे, एकर बर समोसा लाने हो संगवारी हो, तो समोसा कैसे झड़कत हे, देखत हे, ये दे, ये दे। का खात हस रे? समोसा? हाँ। चाचा लानिस हे? हाँ। आ चटनी में खात हस? हाँ। हाँ बेटा, तो चलो संगवारी हो, खाना पीना खाथन। देखो संगवारी हो, मोर बर निकल गे भात, भात, यहाँ आलू के सब्जी शायद, आए दे हमार रोशनी। कोचई है, कोचई। कोचई? हाँ। हाँ, तो संगवारी हो, खाना खा डरे, पेट भर के हजम हो गए। तो संगवारी हो, अभी के राउंड संगवारी 3 बज गए संगवारी हो, मैं पैंट शर्ट पहन ले, फिर से राउंड मारत हूँ आज, फिर से कहीं जात हूँ, ठीक है। तो आज जात हूँ मैं फिर से बरतिया भाठा, जहाँ के मैं ब्लॉग स्टार्ट कर रहे हैं संगवारी हो, ठीक है। एक बरतिया भाठा के मैं स्टार्ट कर, अभी 10,000 व्यू चल दे, वो मोर वीडियो हा काफी ज्यादा चल दे। बहुत पहले एक ठो वीडियो रहिस हे, ओकर बाद मैं बना रहे हैं, और ओकर बाद में कोई ब्लॉगर नहीं रहिस हे। मैं फुटानी नहीं मारत के भाई, बात आप हमला जानकारी देत हूँ, बहुत आदमी फुटानी भी मारथे, मैं ऐसे करे, पाँच करे, 15 करे, कुछ, लेकिन मैं नहीं कहूँ, मैं बस आप मन ला जानकारी देत हूँ एक ठा कि वहाँ बरतिया भाठा के मैं स्टार्ट करे हूँ, ओकर बाद एक झिन देखो छत्तीसगढ़ वाला चैनल है, ठीक है, वो यूट्यूब चैनल, वो आइस तो ओकर 11 लाख व्यू गे, 11 लाख बरतिया भाठा के है। ओकर बाद सब ओकर ला देख देख के ना, ओकर पहले के मैं बना रहे, बाकी मोर है ओतका खास ज्यादा चलिस नहीं, 10,000 बस आइस। ओकर बाद दूसरा आइस, तो सारा 11 मिलियन भाग गे, कोई बात नहीं, अब कंपटीशन चलत रथे यूट्यूब में। तो ओकर बाद पाँच छह झी और ब्लॉगर रहिस, तो सब अपन अपन ब्लॉग चल दे, काकर 20-30 ऐसे भागे भागे हे बहुत आदमी के, मैं सबके नाम नहीं लूँ, अब का फुटानी मारे ला अच्छा नहीं हो। तो चलो बढ़िया, अच्छा से अपन, और ना एकर बारे में और ओकर वजह से ना दो चार ठो कमेंट आ रहिस यूट्यूब में कि भैया एक बार और अच्छे से जाके बनाओ, बरतिया भाठा का वीडियो चाहिए, दो चार आदमी कमेंट कर दिस। तो मोर भाई एक चीज चल दे वहाँ बनाए के, अरुण विलेज, अरुण ब्लॉग, अरुण ब्लॉग, जो मोर भाई ला देखते साथ मोर, ठीक है, बहुत दूर के वो भी गे हे। तो चलो मैं चलता हूँ, वीडियो ले एंड करत हूँ मैं यहाँ, अब अलग से मैं ब्लॉग स्टार्ट करूँ, वहाँ जाहूँ ता। तो आज के ब्लॉग अगर अच्छा लगिस होही आप मन ला, तो चैनल ला सब्सक्राइब कर दो, वीडियो लाइक कर दो, शेयर कर दो, सारा कुछ कर दो। चलो संगवारी हो, मिलबो नवा ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय।